मजा। भाई कंती भाई जर चलेगो तो भाईन दुःख वच। वच रे, वच। भाईर किंमत के जावा। आव, कनी, कनी। एक भाई। आव। एक भाई वनवासी रतरी रामेसाम र, ओर विजय वेगो। विजय, विजय। एक भाई विभीषण रामेसाम कोनी र करताणी। सोनेर लंकार धुडधाणी वेगी। रावणेसाम कोनी र करताणी। हा। हा। असं दुःखे माईती भाई कंती भाई जोडी तुटी हुई हमारो। भाईरो दुःखेन सहन करेवाळो हमार मोतीराम धनु जाधव, ये इंदूर भाई आणि समस्त जाधव परिवार, म्हणजे एरिया एरिया परता परता वेगळी छ। हा वा। वरे वासू। अब ज्यादा काही न करते हुए लगे मंगल कार्यक्रमेन सुरुवात करेवाळा छा। कर बाबू। करताणी। बोल। मज पामरासी काही तोर पण पायचवान पायभरी म दीपकेती आयचू, तमार रात्री भली मूर्तीन मन दर्शन वेगोच। हा। म काही मराठी शिक्षण आहो छेनी, काही तर भूल चूक जर वेजाती वेणो। हा, तो माफ करेन जायचं लोक। से बेटे वतरा लोक माफ करस तोन। पेल फेरी कशी तरी माफ करस, दुसरे फेरी नाटक किदो म्हणजे हातच। काही मत नाकतो जायस। हा, मग काय? करताणी लगे मंगल कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। बोल। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। वासुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा महादेवी की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, जेठालाल महाराज की, सती सामका मातोश्री की, तपस्वी रामराव महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, जन्मदाता माता पिता की, गुरुदेव प्रेम महाराज की, गुरुदेव मंगलाल महाराज की। बलाऊ भरोसेरी मावे। आरो लागो ना दर्शन देजो। ए बापेरी मावे। पडगी तू करी घर जोड आजो। ए रेणुका मोर्या। विनोबा जाती भजने माया जो। ए सरस्वती मोर्या लो। समाज हाक मारो उमरी छोड आजो। ए सामका मारी मोर्या, ए मेरे भाई। नवमी ना गडडी वगाई ओ। ए जलमेवाळी मोर्या लो। हो। चराचर वास करा चैतन्य शक्ती। वा रे वा। ए या। आव। तू अनेक नामधारी छी। हाव नी। तू अनेक नामधारी छी या। अनेक नामधारी छी। तरी तारे एक नामेन डाग छेनी। तू एक छी। तार नाम अनेक छ। नाम अनेक छ। एक नामेन डाग छेनी, कारण पुरे नाम आतोणू आवच। करताणी पुरे नाम आतोणू आवच। वा रे वा। तार पुरे नाम पवित्र छ। पवित्र, पवित्र छ। करतानी तार कुणसी नामेती दुःख धासच। हा, धासच या। तार कुणसी नामेती काळ कटच। कटच, कटच। करतानी हम दुखेम सुखेम तोन हाक मारा छा या। माररे छा या। तारे शिवाय झाडेरो पिळो पान हालेनी। हालेनी, हालेनी, तू छी तो सब छ, तू छेनी तो सब शून्य छ। करतानी तो तोन जगत जननी। हाओ, करण के तोन रंबा। हा। तोन के जगदंबा, तोन के अंबा, तोन के आसराई, तोनच के याडी मेसराई। हा, विश्व। अन तू छी करण सब महाराज लोक तार नाम गावच। हा। तार कणी आची रे या, तू वागणूक आचो किदी करण तार नाम तोन आवच। हा, निका नाम आपण मगते लोकूर। हा, निदान तू काही महाराज ओर मासी सासू लागेनीच ढेर। फुफी सासू लागेनी, पण ओर कार्य आचे र करणा तोणू नाम आवच। हा। भजन पचई बोली आंगडी, येन पूछले दमन। काई? माई काई येर नणदोई लागच काई? ओर माई बोल, तू मन कोनी आटारो, तू बोलरो जको बडा पब्लिकेन काई आटाय। काई लाज मत करू, तार भेनोई लागे परबाती केस। बोल। हा। आवा। करतानी? बोल। नामेर किंमत छेनी आत। छेनी, छेनी, कामेन किंमत लागच। कामेन किंमत लागच। अरे नाम कसोई रो, पण काम आचे करो, तमार नाम आतोणू आवच। नाम कसोई रो। नाम कसी रे दोनी। पण काम आचे लागच। लागच नी। निका? आओ। एक छोरा नाम पाणा की आपण। हा, राम। काई? फक्त छोरा क तू राम। राम। पाडू छू। जे नामेती भाटा पाणीम तरच। हा, ओसो नाम पाडे राम। उ नाम हमारो याडी बाप हमा पर वो नामेर आचरण पर केन हमारे उ नाम दिने। नाम दिने। हम वो नामेन काई किदे? काई किदे? फेर छोरार नाम पाडे राम। पण बेटा करतो वेंडा खेकड मिटकी पकडेर काम। कतेती वेवाळो छ राम। छोरा नाम पाडे प्रकाश। वा रे वा। प्रकाश म्हणजे वजाळो। वजाळो, वजाळो, सारी घरेन वजाळो। छोरा नाम धेर पाडे प्रकाश। प्रकाश, पण काई करिया महाराज, परबातीती 9 वाजेती रात 9 बजे तो प्रकाशच हमाळी खातो हिंडच। ये रोडेती उ रोडेन चालतो हिंडच, पण प्रकाश काई करेवाळो छ। प्रकाश जर घरे अंधारो करिये तो नामेन अर्थ छेनी। छेनी, छेनी। करतानी? आओ। नामेर किंमत वेजाई चाय। हा, वेजाई चाय। ओसो ई तन रूपी। हाव, ये भियाउर नाम छेनी, याडी उर छेनी काई? याडी समजो। कसेन? हाव, घणी जास्त दकारीच रे, कुटिये तो कुकरन दासिया। ओ माता माऊली छ। आतेती तो 700-800 किलोमीटर दूर छ आपणे। हा। ओतेती आता एम 1-1 लीटर पाणी भरागोच किडनीम, सवार जातू वळा कळिया हमारा हमने। हा। अरे ये याडी उर नाम छ। इंदुरी नाम छ। ये तेरी याडी उर विये न विये। हा। आता ही छ। छ। ये हमार ढोलकीवाळेर फुफी नाम छ गंगाबाई। काई? गंगाबाई। एवढी विये तो तुझा तार जिम्मेदारी मुको। हा, एकान गंगा विये तो माफ कर दो। गंगा म्हणजे? गंगा म्हणजे पाणी। जलथळ पाणी। नाम धेर पाड मेलेस गंगाबाई। पण काई करा मारा, तार मार सरीक चार पै पामण डिग्या आहे तो हातपाग धोयेन टाकी पाणी खतम छे। हा। काई करेवाळ छ गंगाबाई। करतानी नामेन समाळे सारू। हाव। तन रूपी काईतरी आचो वागणो लागे। वागो रे वागो। करतानी ऊ सेवा भायार नाम पवित्र छ। बोल, बोल। कवो काया उदळ करगो। हा। करतानी हवाल। हा। हमार हरिभक्त परायण सुंदर विषयेर माई सेवा भायार वर्णन कीदो। हा, तार काई केणो छ, काई भाटाले न मारू केरो तू हमने ना? हा, हा। हा, तू ही असे सुंदर शब्द बोलन मोकळो हो बापू। कना आहे जी, कना आहे जी भीमारो नंदना। ओ हो हो हो। भीमा नायकेरे घर तारो अवतार। बोल, बोल। सुकी रुंगोळी न जना चाली रे धार। आ हा हा हा। पडो नगारा ठो ठो घोर। बोल, बोल। शेर बासियारो किलो झुकोर। वांज बाहिरो, वांज बाहिरो, वांज बाहिरो फिट गोपाना। ओ हो हो हो। भीमा नायकेरे घर तारो अवतार। सुकी रुंगळी न जना चाली रे धार। पडो नगारा ठो ठो घोर। बोल, बोल, वा। तेर बासियारो किलो झुको रे। तेर बासियारो किलो झुको रे, तेर बासियारो किलो झुको रे। वांज बाईरो, वांज बाईरो, वांज बाईरो पिंडा गोपाना। समाज करत वंदना रे। कना आयेती, कना आयेती, कना आयेती बापुरो नंदना, तारो समाज करत वंदना, तारो समाज करत वंदना। जंगलेमा भाया चरायो ढोर। वा, वा। भोळीपणेमा भाया चरायो ढोर। जंगलेरो जीवतो न छाना को मोर। जंगलेमा जीवते न छाना को मोर। जंगलेमा जीवते न छाना को मोर। निरजीव, निरजीव, निरजीव भाटा घोर गोजना। ओ हो हो हो। छोटी उमरेमा भाया चरायो ढोर। वा रे भाई। जंगलेमा जीवतो न छाना को मोर। जंगलेमा जीवते न छाना को मोर। जंगलेमा जीवते न छाना को मोर। निरजीव, निरजीव, निरजीव भाटा घोर गोजना। कना आयेची। बोल, बोल। भीमारो नंदना। ए, तारो समाज करच वंदना रे। कना आयेची। भीमारो नंदना, तारो समाज करच वंदना। ए 52 प्रांतेर भारत भूमि का प्रिया। हो। हनु साधु संत के। बोल। आपणेन सेवा भाईती दूजो देव छेनी। छेनी, छेनी। हनु आपणो प्रेम छ। छेनी, छेनी। अन वु भगवान, हो, जना धरतीर पगे पर स्पर्श कीदो। वा। जना धरती प्रिया वोरो पग स्पर्श हुयो। हा, जना जलमते घडी। जलमते घडी शुभ कार्य घडे। शुभ कार्य, सुकी रुंगळीन धार फुटगी। सुकी रुंगळीन धार फुटी छे। सुको वेतो झाड हारो वेगो। सुको झाड हारो वछ। ओ, हा। हा। वा। वांज बाईर झोळी हालच। हालच रे। पडो नंगारा ठो ठो घोरच। घोरच। ओर जन्म सेवा भायार जन्म कत? हैदराबाद, शेर म्हणजे हैदराबाद, तेलंगाणा राजधानी। वा रे वा वा वा। तेलंगाणा राजधानी। हा, वा। आज हैदराबाद छ, वो तो चारमीनार छ। अन वो सेवा भायार हातेर आज बी बंजारा हिल्स होत। हाव, छेनी, छेनी। आज आपण गोरमाटीर जागा छ बंजारा हिल्स, म्हणजे आज बी होत एक आमदार निकळा अतरी जागा छ। छ रे छ। अन वो बंजारा हिल्स प्रिया, हाव। जना वो काळेरो उस्मान बादशाह। वा। ओर बांधो बुंदो किलो सवा हात झुको कच, जना वू ओर पेटे माई वात आवगी, हा। का आपणो वरसुळ कोईतरी धरती पाटे पर, हाव, पग मेलो छ। मेलो छ, मेलो छ। वो सेवालाल महाराजेर गोरमाटी छा आपण। छा रे आपण। वो हंसवाळी छा आपण। हाव नी, आपणे जन्मेर कार्य कसेक न घडी जाय। हा। सेवा भाया काई कीदो ना आपण काई कररे छा, ई विचार छी। हा, तारो देख नी लोकुन काई केची तू। मार काई वेगो? भीमा नायक 12 वर्ष तप कीदो सेवा भाया सारू। भीमा नायक 12 वर्ष तप कीदो। सेवा भाया सारू। सेवा भाया सारू। येरी बाप 6 महिना कीदो तप येर सारू। आंगडी पाच बाल बच्चा वेगे ते वन मस्तर ढेरू। पण लारेरो क्रांतिकारी जन्मी चाय के लागो सावो। आचो बेटा जन्मी चाय करन 6 महिना तप कीदो येर बाप। 6 महिना भरती तरी वेवाळ र, आचो निकळेवाळ र कृष्णा। ये मलक मलक मांगेर पाळी कोनी आयेवाळ र आपेन। काई मत करे। आपण मस्त मस्त घर पडरेवाळ र। 6 महिना जर ये तप करला येर बाप तो ये कुणसी न कुणसी आचो मनक्या जन्मेन आयेवाळ र। येर याडी 3 महिना मिस कॉल मारन होटो बलाली दी करन ये मलक मलक फरतो हिंडरो। आज रात पोररात लोकू कन पिसा मांग मांगन कमावच, काई करेवाळ छा आपण। हनु छे र। आपण काई र? करतानी साधु संत के, आपुले आपुन करावे सोडवण। वा, वा। आपणो हित। हा, हा। एवढी साधु संत हनु के। बोल। आपुले हिता। वा रे वा। ऐसे जो जागता। तू जास्त मराठीर मत विचारेस, मार बापेन जमेनी ऊ। म बी 10-10 बारी पाठ करन केरो छू, मराठी देसन मराठी बोलणो लागे। निका हमारो ओवडी जर भजन बोले तो तेलुगु अभंग केवणो, हा। अन गोरमाटी मा अर्थानी केवणो एकदम सोपो सोपो जाव छे। मस्त सोपा। आपुले हिता ऐसे जो जागता। धन्य माता पिता तयाचिया। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। तयाच हरिख वाटे देवा। गीता भागवत करतील श्रवण। अखंड चिंतन विठोबाचे। करताणी जत्ताणु गण गजर करानी। हा, वतणु। वतणु कार्य स्थापन वेनी। वेनी, वेनी। करताणी साधु संत माऊली ऊज के। काई? आहा। ए गणपती नायकेना धुंडेरो रा। कोनी बना मुंडेरो। ए गणपती नायकेना धुंडेरो रे, सुणेवाळो कोनी बना। ए ओ गणपती नायकेना धुंडेरो रा। ओ गणपती नायकेना धुंडेरो रा। ओ हो, गणपती नायकेना धुंडेरो रा। सुणेवाळो कोनी बना मुंडेरो रा। सुंडेवाळो कोनी। कोनी, कोनी। हबाल माऊली ऊज वात के। वा। ई गणपती वरलो, आपणे वो गणपती जताणू ध्यान करानी। हा, वतणू काई वेवाळो छेनी। काई वेवाळो छेनी। छेनी रे। हा। हा। ओन तो मराठीम काहीतरी के। काई? गण गण। हाव। काहीतरी हनुज अभंग छ महाराजू। पार्वतीचा लाविला लग्न तवा ना होता गण। अन महादेवाचे लग्न लाविले त्याही गणानं। इंदू दोई वाय अलग अलग हुए तो काय? केन मालम? हम कोनी रावत। हा? अब वो हनु केरे नी, पार्वतीचा लाविला लग्न तवा ना होता गण। अन महादेवाचा लग्न लाविला त्याही गणानं। त्याही गणानं। हा? आव। करतानी। बोल, उ चिट्ठी लेनी आंगडी। हा, लूज। हा, ऊज मको। करतानी। बोल। गुरजाबाई बापू राठोड, तोताराम धनु जाधव, एनूर भेन, इंदूर सामेती 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। वा रे वा। हा? गुजरबाई बाबू राठोड। अब हिंदी हमाकन एक सब्जेक्ट सकेता, कसी कसी तरी वो मोडमाड कराचा। जमान देख रे मराठी। जमान देख रे जा। हा। करतानी संत के। बोल। ए गणपती नायकेना धुंडेरो रा। ए रंग छेनी रूप छेनी, छेनी ओन छाया। अरे भाई वाह। वाह, वाह। ए याडी छेनी बाप छेनी, छेनी ओन माया। हा, हा, हा। ए नारद मलाना कुंडेरो रा। ओ गणपती नायकेना धुंडेरो रे। ए रंग छेनी रूप छेनी, छेनी तार छाया। ए याडी छेनी बाप छेनी, छेनी तोन माया। ए नारद मलाना कुंडेरो रा। ओ गणपती नायकेना धुंडेरो रा। ओ हो, रंग छेनी रूप छेनी। छेनी ओन माया। छेनी ओन छाया। छाया। याडी छेनी बाप छेनी, छेनी ओन माया। आपुले आपुन करावे सोडवण। सोडवण। आपणो आपण देखा, करतानी संत के, आपुले हिता ऐसे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। हा? साधू संत ईज वात के, तुझं है तुजपाशी। पण तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी। हाव। एवढी तो संत हानू के, बोल। गण करेवाळो गणपती बन जावच। हे ओन लोक देव देव केताणी धोक जावच। लोक देव देव करताणी धोक जावच। धोकच रे, धोकच। गण करेवाळो गणपती बन जावच। हा, ओन लोक देव देव करताणी धोक जावच करताणी। बोल। काहीची? चष्मा नाकने न दिखारो भी येतो। दल्लू गणेश। हा। हॅलो। दामू गोबन राठोड, एकनाथ बंशी राठोड, येनूर दोई सामुती 200 रुपया सप्रेम भेट छ, धन्यवाद। वा, वा, वा। येर नंतर लक्ष्मण बंशी चव्हाण, जांभळी तांडा, तोताराम धन्नू येनूर समदी छ, येनूर सामुती 50 रुपया। वा। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हा। आप कोई मत दो पिसा महाराजेन आप। तम पिसाई तम देणो, नामई तमज करणो, पछ येन कशेन बलाय ओतरी दूरती? येन हकाल दो आ बातेती। काई मत केतो जो। पछ काई करिये, वो पिसाई देणो, नामई वोज केणो। वाचनी तू कशी तरी चष्मा मेस्मा नाकन। अरे प्रेम छ। हा, हा। एन प्रेम कच। कशेर प्रेम छ, प्रेमेती डिग्यायची काय होते ती आतून फुकटच। पिसा मिसा बोलो कोनी काही आंगे वाळे। अरे पिसा पिसा काय करायची? हा, हा, पिसा सारू तो मर गया आपण। हा, हा। पिसा काही। हमार हरिभक्त परायण। हा। अंबर महाराज, कोनी काय? या हमार भेनोई सामेती। वा। 101 रुपया देणगी आहे, धन्यवाद। वा रे वा। हा? हा, भरती 100 दिनो छु। करतानी जे कार्यक्रमेन आये छा। हा। जे कार्यक्रमेन आये छा। कार्यक्रमेन आये छा रे। अरे वा। जे आता बापेर निधन वेगो। वेगो, वेगो। बाप कजो वात काही, बा कतो घडी भर रुवाडा कटस। हाव नी, हाव नी। एन तुकोबाराय को। काही को? तुका म्हणे जितासी मेलो। वा रे वा, वा, वा। तुका म्हणे जितासी मेलो। हा, हा, हा। चौघाची खांदीवर गेलो। वा रे वा। चौघाला पुरून परत वापिस आलो। वा, वा, वा। ओर वासु जीवन। छनी, छनी। तुका म्हणे जितासी मेलो। वा। चौघाची खांदीवर गेलो। गेलो। चौघाला पुरून परत वापस आलो। वा रे वा। करतानी आजी बाप मळेवाळो छे चार। छेनी रे, मळेनी। आपण परत होटो आयेर गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। आपणेन परमधाम मळीये ई काही खात्री छेनी। हा, छेनी। मळगो जकोणो समय आपणो छ। हा, जो चलो। मळगो जकोणो समय आपणो छ। आपणो छ। अन चलो गो जको वेगो कृष्णा, केर नामीन काही नको। केर नामीन काय को, एने कवि को, हो गया सो सपना था। आगे होने वाला भी सपना है। जो समय आज आपण सत्संग में बैठे, यही समय अपना है। हा, जीव तोडन जील कर बेटा, आजेर समय। काही करेर छ आबज कर। हाओ। से मळ जा। पण ये समय मळेवाळो छेनी। याडी बाप मळेवाळ छेनी। बोलता बोलता मरगोय तरी हिम्मत मत खलचायस तू, गाडीम नाकन ले जाय तार डेड बॉडी। हा, हा। पण लोक नाम लिये तार, बोलतो बोलतो मरगो छोरा करन। हिम्मत पकडन बोल तू, पिसा तूच लेलसे। कोनी बोले नाही, काही। कोनी रे? जे बापे सारू आये छा, बापेर एक नानकीस गुणगान करा। हा, कर। हा? हा, बोल। उजी कार्यक्रम भक्कम काही वेळो छ। हा। सारी गुनो करेवाळ माफ पुना। मळ कोनी याडी बाप। सारी गुनो करेवाळ माफ पुना। मळ कोनी याडी बाप। सारी गुनो करेवाळ माफ पुना। बोल। मळ कोनी याडी बाप। सारी गुनो करेवाळ माफ पुना। मळ कोनी याडी बाप। गुनो करेवाळ माफ पुना। मळ कोनी याडी बाप। सारी गुनो करेवाळ माफ पुना। मळ कोनी याडी बाप। हो, हो, हो। करतानी? हा। लई टेमेर बंधन छ। हम गडमेती आये छा। चार पग दुरेती आये छा। थके हुए छा। एक 1.5 मिनिट कमी हुई तो चालच। थके हुए म्हणजे काही आपच काही जाहीर विचार छेनी। पण परभाती 6:30 निकळे छा। हाव। सांजेर येताणू टेम वेगीच करतानी बोले बोलेर माई ओतेर परता, आतेर परताम काही फरक जर वेजातो विये। हा तो। म जना कन्नडे नाव गो।